एक बात बताइए, कौन सी घणी क्यूट है, मैं अक या? बताइए, कौन सी घणी क्यूट है? बताइए या तो कमेंट में। चलो भाई, चूरमा खा ल्यो। दूध का हो जाए, मजा आ जाएगा। देख, दूध यो अपने घाल दो मेरे वो जो है सब्सक्राइबर उन खातर। चलो गाइस, आपके नाम का चूरमा खा लो आप, दूध खा लो। तो भाई यार, पिंजरा देखण भी आया था मैं तड़ै, मैं तो देख के हैरान हो गया था मजबूरी में। ना बच्या पिंजरा भाई, मैं सुबह सुबह उसनै घाम में टेकण जाए, मैं थोड़ा घाम में रहोगा ना, थोड़ा आराम मिल जाएगा उन्हें। आराम तो मिलना क्या, तेल लेने, मतलब सारे कट्टा हो रखा है, ना बच पाया भाई। खूब ट्राई करे, खूब खाना खुना डाल्या। मतलब आया। वो इसके दोस्त कही है, वो आराम से नमक की थैली ले आओगा, अब मैं जाऊँ एक बार अंदर बुलाया हूँ, ये भी इनकी और बात सुनियो। मतलब बाइक भी नाम नाम की ले आया था, बट कोई ना भाई, ठीक है जैसा भी है। रानी ने पिंजरे के मारे दिमाग खराब हो रहा है भाई, रानी ने यार इतनी मुश्किल से बचाया था वो। भाई, खूब खाना, उसे दूध दाध घाल के ले आओ खातर, वो बच ए ना पाया अगला, बचने की हालत ना थी अगले की, किस्मत ना था बचने की भाई। जी के भी अगला करे के, उस करप्शन भरे देश में, अड्डा की नहीं की परवाह नहीं, इस देश में के करे वो रहे। वो ना, मैं सोच को अगला सही होया, जो भगवान जो भी उसका हमें सोच समझ कर रहा है भाई। ठीक है जी साहब, ये मिलते हैं भाई। भाई, इब दादा गेल बहस करके आया हूँ। दादा न्यू बोले, "यार, जी मैंने बाहर ले, कल है मेरा पेपर, वो इंग्लिश कोर्स खातर जाऊँगा, तो थोड़ा बहुत बताओ ना, मतलब मेरा दिमाग खराब मत करे।" और तब उनके काम की बारी आए तब चाल चाल, क्यों भाई? जब मेरी पढ़ाई की बारी आए तो मैं दिमाग खराब करूँ ना, काम करने हट गया, मैं ना करता काम, तेरे जो तेरा काम करो उनसे बुला ले, मैं इतना आग लकड़ा है भाई। तो मेरी पढ़ाई के नाम का उनका दिमाग खराब हो ना, तो भाई उनके काम के नाम का भाई मेरा दिमाग खराब हुआ है। उन्हें जो अच्छा लगा वो अपना समझ लेंगे भाई। ये वो पिल्ला मर गया, उसे खातर नमक की थैली लेने दिया, उसमें दाब गावांगे। देखो भाई क्या होगा आपका, देर लगेगा। इसे वजह तो बताई थी दोस्त आऊँगे, मेरे करांगे। लास्ट में आ गई कभी, मैं तो पूरी कोशिश करी थी, अगला ठीक है, भीतर रखा है। ये तीन चार भाई आए हैं, ये बोले नमटावांगे। नमक की थैली भी उठा लिया था मैं सुबह, उससे हमारा दिमाग खराब चल रहा है, बाहर देखा ना। एक बना दिया। दो हो गए। एक बना दिया। दो हो गए। भाई, जो कार्यक्रम ई करण जावा, वो करना कति नहीं था, मतलब लास्ट में वो करना पड़ रहा है। अपने तो पूरी कोशिश करी थी भाई, जीवन का सारियो एक दिन सबने जाना है। भाई, सही बताऊं भाई, जितना इस भाई ने करा नू खातर भाई, भाई सुबह शाम भाई आया है कि दूध किते कुछ, कदे बिस्कुट डाल रहा है, कदे कुछ कर रहा है, जितना बताने की कोशिश थी ना, अपनी तो सारे भाई ने पूरी करी है। ये लास्ट में आके भगवान चाहता है कोने वो बचता है, तो वो कर के सका, भगवान के काम में थोड़ा पहाड़ आता है। क्या प्रांजल? और क्या? अरे वो ठीक है, मर गया, ठीक है भाई, उसका पाप भी टूट रहा है। सारे जीवन ना तो नुए रहे, लंगड़ा रहे। हाँ, उसका फिर यहाँ पाप और लाग गया। ये भाई फिर कड़े अपन है, उसने दबाने का, कड़ दबाओगे। रास्ता बताएगा, पहले तो घर से बाइक उठाएंगे भाई। अच्छा, धूम। पर वैसे पैदल पैदल चाल पड़ा ठीक है। हाँ। ज्यादा हो रहा है ना, चार जने हो गए बाइक पर। भाई, एक ने तो अड़े निपटा दिया। तेरा बॉर्डर पे तो तेल में बाइक दे दो अपने लिए, ये जाडे में जाए ना जाओ भाई। जा लिया घर तो कोई ना नाटे। वो आलोक फाड़ी से कर रहा था, मगर चारा में देख रहे थे, अड़े निपटा दिया, तीन ही जाएंगे बाइक पर। तेरी खान का किसने मन ने? कब, कित, क्या, कैसे? के कही तो नहीं बे? ब्रो, इसने दाब के ऊपर ईंट आट धर देंगे। हाँ। अरे वो तो भाई ईटा, अरे ईटा के वो उसके ऊपर रख देंगे छड़ा। छड़ा। वाले वाले में चल रहा। वाले वाले में। खड़ा की चले हो। हाँ, हाँ, प्लेन सही है उड़ै, और उड़ै छड़े ही पा जाएंगे। वो है, नीम का पेड़ है। हाँ, नीम पर टूटा उड़ै। तू, ये वो उड़ै पेड़ ही पड़े रहो, पड़े ना काला, वो काला सी, पेड़ भी टूट पड़े रहो। भाई, ये चलो, चार दोस्त इकट्ठे हो जाने, ये बहन कुछ भी कर सके भाई। अपने शेर में छोरी छोट बीमार हो जाए करूँ, शुरुआत ला दिया मैंने उनका। हाँ। और खड्डा तो खोद देंगे। वे जो पीले तो बाकी वे सारे ठीक है ना? अरे चलो। घर ने भी आ लिए वे तो। घर ना आ लिए? ओए सुन, क्या नहीं होगा, गाँव है, चार लाकड़ी ले चल। दे दे, किसान आ गए। ना, ना, सही बात है भाई। एक तेरा नहीं बना, करते हैं भाई, ऐसे। आया। इन्हें भी रोड़ा मचाए रखा है, जब पीले घर ना आए। बाहर लोटी लोटी रोड़ा मचाए रखा करती है। ये अभी जी ना लागे बेचारी का, क्या करे? भाई, इसका क्या भाई, फिर कोई हो भाई, किसा जी लागे कोना भाई। मोह हो जा भाई, मोह। हाँ। गलत भी है, सही भी है। वो चीज आप इसके वहाँ गलत क्या है, सही है। मोह, फिर जब वो आदमी तेरे ते दूर जाओ, जिस चीज में भी तेरा मोह है, हाँ। वह चीज तेरे ते दूर जावे, हाँ। फिर तेरा जी तो दुख है भाई। भाई, कति भाई, बात सही सही है। न्यू है भाई, और जब ती मोह ना हो किसी चीज में, आप उसके लिए सेवा नहीं करोगे, हाँ। या उस चीज के लिए काम नहीं करोगे। यो भाई। डिब्बा पड़ा यो फिर से वो सा हो जाएगा। पता लिया है ना इसको। हाँ, पार्टी हाँ। नहीं दी। पिल्ला। हाँ। वो है। और यार, दिक्कत क्यों है? हाँ। दिक्कत तो ना थी, पर पाड़ रखा था वो। और पाड़ भी तो वो हाथ के सर पे तो पाड़ रखा था भाई। सर पे तो जल्दी वो होया करे सर। हाँ। और सुबह सुबह मैंने देख, मैंने वो भेजी थी वीडियो की, हाँ, बिना खुल गया आँख पे। कल रात में। हाँ, कल रात में भाई ट्राई किया था, आँख खुल जा। लिया, ओए, बीमारी ला। ए, ए। ठीक है। कौन? मार, मार, मार। एक मेरा बर्थडे सामने इसकी और स्कूटी वाला लाश के छुड़ा के लेके जाने लग रहा है। एक तो दो हो गई है। हाँ, सही है, इसका तो दो थैली लगेगी। सुने, कुत्ते के मैं आदमी ने मार दूं 60 रुपये में। जिन्नू ने मार दे, नगद दूंगा भाई। ओ भाई, ओ। एडवांस देने पड़ेंगे। एडवांस पीऊंगा तू। अरे कैश एडवांस देना पड़ेगा। भाई फजल, बिल्कुल रिस्क नहीं लेने का इसमें। ना, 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 एडवांस पेमेंट सारा कभी नहीं। कभी नहीं, कुछ भी हो सका है। हाँ भाई, 50% एडवांस आने दे। 50%? तेरी गैल वो 15% का रिस्क ना ले तू, 50 का। नेगेटिव में भी रिस्क नहीं करता। अरे भाई, अपना सब नवेरा है। हाँ। 60 रुपए में कोई भी चला जाए। ना, 120 में। एक रेस पूरी की फोड़ तो ज्यादा अच्छी है। अरे साले, मेरे भी दो मार ली थी। इसकी तो 32 की तेरी। सही, इसकी 32 की। मैं तो 315 लिया, ओ मर गया। थोड़ा मैं तो 15 में तार पार जाऊंगी। वाली बात तो मान ली। मैं तो आज सुबह गया ना उसकी दुकान पे, यो लेने तेरे की थैली 30 रुपए की, बहुत ही, मैं प्राइस हाई हो रहा है। 30 की तो तान लग गई। 30 की ले उसने, अरे 20 सुनो, रुपये ने। खड्डा जी भी खोद रहे हैं। खड्डा जी भी खोद रहे हैं। भाई, मोदी सरकार बहुत अच्छी है। बढ़िया ही सरकार है। मैं अड़े, अड़े कर दा काम, सारी मैं तो बच जाएगी। चलिए, कभी 20 रुपए। मैं इनको 8 रुपए खरीद जोड़ा, मतलब खुद ने। हाँ। 11-12 की खरीदी। और 11-12 की मैंने भी ली है। अरे स्कूटी दे देख बे। तेरे तो खवा दे। पानी ले रहा, आ जा। लाऊं तेरा टिफिन। गाय भी मिल। हैं? गाय भी मिल। मैं गाय ने छोड़ा हूँ। जा घुमाता। चले यार, खड़ा जा, ये पाओ यार। निकल, वाली आले में आ जाइए। ठीक है। अरे इसकी ले जा, धूमना काट ले जाएगी ना। अरे प्रांजल, इसकी काट ले जा हवाई जहाज ने। बाइक ले आइए। ये भाई तकरीबन पहुंच गए हाँ लोकेशन पे। छड़े टोवांगे पहले, ठीक है रे? तो ये छड़े गिर सका पाछे, कोई छड़े पाछे नहीं पाया करे। ये फाली तीन पीस होनी चाहिए, एक पीस पे क्यों है तेरी? अरे पी ले या, वो लास्ट टाइम की वो नून ना तो छोड़ दो। काम नहीं उठाओ तुम दोनों भाई, काम टाला है दोनों। देख, नाची ने तो लाग गया यो, देख काम टाल दिया। अरे, अरे कर दिया। ये अड़े सही लोकेशन है यार। देखिए, देखिए। ये मट्टी भी हल्की है। देख लिया यार, लगा, लगा मत लिए। चल भाई, वो माटी हल्की है। कदे का मेरा पाटा मेरा लाश खोदण ला रहा है, किसी और की लाश नीचे पाओ है। नूर देख लिया भाई, जो माटी जिस हिसाब से नरम है ना रे। बारिश भी आया करे। अरे बारिश की बात मान ली यार, ये हमने तुक्का बढ़ाया है। अगर हम अड़े पलूरे के लाश बना रहा था, वो हो सके नहीं कि एक हफ्ता पहले किसी ने अड़े किसी ने कि वो लाश दाबी हो। अड़े तो थोड़ी, इतना थोड़ी करना, थोड़ा ही चाहिए। थोड़ा डूंगा खोद दियो भाई, एटलीस्ट 3 फुट। जो पलूरे खोद 3 फुट। हाँ, 3 फुट। 3 फुट कितना होया है? कितना हो 3 फुट? तेरे कच्छे जितना, मतलब तेरे पैर तक कच्छे लग, कमर लग। और कितना हुआ 3 फुट? हैं? भाई फिर उसने कुत्ते तबे पाड़ ले जाएंगे। पाड़ो नमक की थैली ने, परांदा ले काम नमटा का चाल पड़ा है। पता नहीं क्यों यार, मुझे अजीब लग रहा है क्योंकि सही सही लाश पा सका है, मैंने पूरे पूरे चांस है। देखो अड़े का माहौल, साले हर एक चीज़ तो आसान है, खोदना आसान, रोड ते 15-20 फुट दूर जगह है, अरे भी जाइबे। यही बना दे तने एसीपी पर भी। जा रहे, 5-10 ईंट ठा ले। ये ठीक है, हो गया। यो तो काम तेरा, टोक ले जा। मैं टोक ले आऊँ। तू क्या करेगा? हाँ, सही कहा। तू क्या करेगा? जा, जल्दी जा। तू क्या करना तो है? ओए, अड़े ये, अरे लोग, ओ लोग, अड़े पत्थर पड़े, ये चल जाए। भाई, इतने भारा पत्थर ठा लेना का है। कोई ना भाई, ठा के लेते थे। यो, पैदल ना, फिर ठा के लेके चल रहा है, फिर वो आ जाए, फिर काम निपटा के मैं घर पे। तो भाई, और सारा काम हो गया है, अड्डा भी हो गया, पत्थर भी इकट्ठे हो गए। अरे, चौथा भाई वो आ लिया। ये बस माटी ये नहीं आ रही है, ये दाबांगे नमक गिर के। देखिए तुम वीडियो बने रही हो। बाइक लेके आ रहा है नाइट के में ना भाई, इसका बड़ा भाई लेके जा रहा है, सुबह सावे लगवाने दिया। आज शाम में भी जाऊंगा एक बार। आ रहा प्रांजल, जब मन्ने ये अपने सुए लगवाने हो, रेबीज वगैरह के, तो काल चला जाऊं? क्या थी लगवाओ, कुछ वो ना है। अरे यार, 1% तो अलग है। वो दवाई तो ये करा, ला दे। कौन सी दवाई? वाह, लग गई, सॉरी। आदमी आगे न्यारी लग गई की। ओहो, खड्डा सही खोद दिया भाई तुमने। हाँ। जा भाई, तीनों पी लेना। कर। जरा लूण। नमक लिया भाई पहला। इधर जा, पहला थोड़ा लूण गिर ले। जा, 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 जा। आधा नमक गिरी ऊपर और फिर पीछे फुल रहना, फिर आधा नहीं बाद में। थोड़ा गिर नीचे। फैला दे। बतेरा। हाँ, वो बस, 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 बहुत, बहुत। सुबह कर दे। कसी तो करिए, मतलब लीगड़े कर दे। भाई, इसका हाथ ना बटी गया, वो रेबीज, वो जो मतलब कुतिया पागल हुई थी, उसने पाड़या था, तो डर लग गया भाई। यो पड़या, यो ले लेने के पाया पड़या। हाँ, ले, यो ले ले। यो देखिए, कोई ले, ले। मार के खाली करे ना। हाँ, देखिए, कदी। नमक डाल दे बाकी। भाई, इससे भाई ने तो मैं फालतू संघर्ष करे था, बचाण दिया उन्हें। ले आओ भाई, सारे थोड़ी थोड़ी माटी के। तेरे पास है। ला। जय हो भाई, हर हर महादेव। यो देख, ये भाई तो कुत्ते, ये इसका एक आधा पाड़ दे ने। रुक जा, रुक जा, रुक जा, सुन। बस, बस। ठीक है, मैं एक डला गेर दे। पत्थर गेर दे। नहीं, पत्थर। आराम से। वो वाला गेर ले। वो, अरे चीनू। इबा मत गेरे। अरे, एक ही में गेर दिया। वो ना, ना, गेर दिया। अरे थोड़ी माटी तो गेर लेने दे। अरे, मैं गेर दी। देख। वो वाला गेर, बड़े वाला। अरे, यो गेरियो पूरे पा जाएगा। सही, सही हो। चल। ये ना गेरियो पूरे पाऊंगा। कोई ना, ऊपर गेर देंगे। चल, कोई ना, इसके ऊपर टेक देंगे ना। लो भाई। दाब, दाब करिए। दाब दिए माटी ने। लिकड़े बाहर कर दे। हाँ, ये लिकड़े बाहर कर दे। पाया दाब दे ले। पाया दाब दे, पाया दाब। उड़े तो सै वो, जड़े तो माटी ठा सै। ये इस ओर, ये तीनों पत्थर टेक दे, हाँ। तीनों ही टेकने पड़ेंगे भाई। चार कर देने। कर दे, कर दे। ये कुत्ते ना पड़ पावे ना। पड़ जा। इसके ऊपर कुछ वो खड़ा हो गया ना, उसमें। तो इसी घड़ा टाइप है ऊपर, ये बड़ा लकड़ा पड़ा है। मगा दी कट्टे नाड़े। कट्टे नहीं काटते। ये तो अक्ल मानी। और पड़ा, पड़ा, और कितना जरूरी है? वो नहीं दबेगा के? और है भी कट्टे कट्टे और। बाकी बतेरा इतना। इतना बढ़िया रहना चाहिए यार। बाकी भाई सब कुछ भगवान ही चाहता है भाई। सही करया, एक और ठड़ा लिया है भाई। वो हमने इतने थोड़ा लगा था, कुछ भी हो सका है भी। अरे तीन हो गए। जय हो। ए भगवान, ये भी उसका इतना बुरा कर दे, ये और कुछ बुरा मत कर भाई उसके शरीर का भाई। हाँ। भगवान तने वाली लग तो बचाया, भुंडा कर दिया, बट ये उसके शव का कुछ बुरा मत करिए। पहले ये कुत्ते खाते जरा पड़वा दे, अपने तो पूरे। ये पानी चल रही है। पैदल पैदल जाओगे भाई, कम चल जाएगा भाई। ये बात बहुत बड़ी है। मारो, मारो, गोली मारो, बच्चा बड़े लकड़ लकड़। सब बात बनेगी। और वह थीरा गाड़ी वह गई, देखिए। ब्याह लड़क करे के थीरा पाना मेरा हो। बोरिंग। बोरिंग? ओ, मारी, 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 बैठ। खाली, खाली, खाली। भाई, आड़े तीन चार बाड़ा चपट रहे थे आपस में। हमने लगा कुछ और होगा, तीन चार बाड़ा गुत्थम गुत्था हो रहे थे। मैं तो न्यू सोचा एक्सीडेंट हो गया। हाँ, मैंने लगा एक्सीडेंट, भिड़ गई। मैं कहा, भिड़ गई। भिड़ गई। हाँ, मैं न्यू सोचू तो मैं गाड़ी में बैठा हुआ पी रहा होगा। हाँ। दो राजा का पर वहाँ जब मन छोरी देखी ना, तो छोरी, मैं खैर फैमिली मैटर, मैं कहा, के बेरा इन कट कुट मारे होगा। हाँ। फिर जब और बाद में देखा ना, वो छोरी उन समझाओ थी गाड़ी में बैठ के, वो हाँ, छोरी वाला मैटर है। आस्ती में चूर हो गए। यू यार, यो आदमी भी गंडवाए था अपनी गैल, दो चार ने क्यों ना लाओ बैठा के, अकेला अपनी छोरी ने बैठा के चाल पड़ा। हैं, छोरी तो छोड़ दे इसमें थी, गाड़ी बलेनो में, वो तो बाद में आई बीच में। बलेनो में थी? हाँ, और साथ बाद में आई था तब। हाँ। हाँ। हाँ, और वो वाला यही हिसाब तो ओ, तेरी गई, इधर मुखबरी गई होगी कि तेरी के बाप तो रे। और बाबू की दोस्त थी, वो तो मुड़ के लिकड़ गई। वो तो फुर होगी तब बे। कि फिर वो रुक की, यार, वो तो मेरे ख्याल गांव की हो गई। ना, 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 इन वो तो कौन सा ही गांव का ना था। इन तीसरों कौन सा गांव का था ये कौन? अच्छा, तो यही गल बैठी होगी यार। अरे प्रांजल, जे इसे ही टाइम पे तू होए, छोरी की जगह पे तो तू करे। छोरी की जगह पे? हाँ, तू हो तो फिर तू करे। भाई की करे, छोरी तो वो बेचारी बिना थकी की करे। अरे ना छोरी ना, अगर तू छोरी की जगह पे हो उस टाइम पे तो तू करे के? जो ही ब्याह करने लग रही थी, रुक जाओ, रुक जाओ, और क्या करूँ? अरे, ये नहीं, छोरे की जगह पे। छोरे की जगह पे हुए तो, छोरे। छोरा? हाँ, अगर तू उसकी जगह पे हुए, छोरे की जगह पे। भाई, काम करूँ ना, साले नाबालिग थी वा, शक्ल ते दिखती थी। हाँ। हाँ, नाबालिग थी वा, ऐसा केस लग गया। ऐसा लग गया, जो घर गुर तो बैठा के ले आया होगा, उन्हें ले आया होगा ये। और ये बाप ने गैल गैल गाड़ी काट दी। हाँ, जब पीछे ला दी, पर थोड़ी दूर तो देखा दूरी पर क्या मैटर है। यार जानते हैं। यार, ना हाँ, ना जानते भाई। पर भाई, मेरा जी ड्राइवर, मैं तो बलेनो ने भी पार तार दी। भाई, इसके हाथ में दे, यो हाथ में आकर क्या है के? मैं भी ना जानता। चार्जिंग वाले हाथ में ना हो यो। डेस्टिनेशन पार ना पहुंचे कहीं। बितराऊ के माने भरे टी पॉइंट पे, मेरे तो 40 पे चल को ना स्कूटी मेरी वाली, मेरी जगह पाट गई, तो आगे बस आओ, आओ के मार के न्यू कट मार के। ना भाई, वो भगवान नहीं समझे। पहुंचण दे होता है। पर भाई, ये छोरी मेरे हिसाब से इतना था नाबालिग। हाँ, छोरी थी नाबालिग भाई। छोरा बालिग पाओगा। छोरा बालिग पाओगा। ये बाप ने फड़ने थे गेर के, तेरी बहन को। लाल कर रखा। अरे उसका ना, अरे छोरी का मारने थे। गलती तो अपनी खुद की भी है। छोरी नाबालिग से, नाबालिग की कम गलती ना होती। और ये मार था, मार दो चार कोनी है, मारने नाम थे। वो तो कहीं कोनी, उसने करियो मेरी बहन, कर दे प्लस पड़ी थी में। फिर यो मैटर बताओ, मैं तो फड़ने लग जाऊँ, गिर के तेरी बहन। भाई, मैं भी तो ले आ। जोड़े देख के मेरे तो अगला बोला बीच में। रियलमी का, ये बाप दो रे, सारा दो रे। हाँ। मैं तो नहीं सोचा, गाड़ी बिड़ गई भाई। गाड़ी बिड़ गई, मन लगा, मका भाज ले, मनु पता ऐसा कुछ हो जाना पाऊँ। पता देखा, गाड़ी में गैप था। 76 कुछ थी। 76। जोड़ा का तो मैं कर रहा है ना मेरे भाई। कुछ भी कर सकता है भाई। और सारी पावर उसके हाथ में है। हाँ, कुछ भी कर सकता है। ना, ना, सुने। हाँ। राहुल जी, वो इनका है, गूंगे का है। हाँ। यो बताओ थे, इनका कोई दोस्त था, कम करके। हाँ। वो नाबालिग छोरी तो बात कर रहा था, हाँ। सीधा भीतर। कुछ ना सुनवाई होती, सारी पावर उसके पेरेंट्स के हाथ में होवे, हाँ। तो 18 नीचे है। नाबालिग भाई बहुत गलत चीज है। हाँ। पहला आधार कार्ड मंगा ले, तू न्यू दिखा है कितने साल की। हाँ। भीतर भी होगा, जेल भी होगी। हाँ। जेल भी होगी। अरे वो पोस्को भी लग जाएगा। पोस्को भी लगेगी। लेकिन साढ़े कुल मिला के माफिया दूसरा माफ करे। क्यों भाई? छोरी की इज्जत है। यार अपने गांव में तो गांव को में दिखाया हुआ है। बाहर तो चल मान ले, बाहर तो कोई वो तो दे रखे थे मुझे घुसे घुसे दफ्तर और में मारा था। दफ्तर में खून था वो, बड्डा बड्डा। ना है भाई, बच्चा। भाई मेरे भी ना है, ना गाड़ी, ना छोरा, ना छोरी, कोई पसंद में नहीं आई। आसपास गाम में गिना थे भाई, दो तीन गाम। गाड़ी SR13 थी। SR13 की तो यार, भद्रगढ़ की। यो KMP पे, ना, KMP पे जब बैठा है नहीं, थार में तो। लंबा रूट दिखते जब भी ठह जाएगी भाई, थार पकड़ लेगी, लंबा रूट पर दिखते। अरे मैं बताने लग रहा, यो ताजा ताजा प्रोग्राम था। यो ताजा ताजा प्रोग्राम था। इनने मौसम बनाया ही था। बनाया ही था। जगह देख के इतने वो पाछे ला लिया। और मैं तो उस पर नोड़ा के रुकी थी, इतने पीछे थार आ ली थी। कति गल गल। आग अड़ाई होगी थार। हाँ, थार आग अड़ा दी थी, हाँ। कट मारे थे। आके उन मंदी करी थी, वो नो, ओए थे इतने। सन्नी देओल वाली एंट्री आज कितने बार गड्डी बैठी थी तेरी। पर भाई, उसको, वो कुत्ते मारे भाई, तीन चार मारे, बढ़िया मारे हैं। मैं तो आराम तै, आराम तै गया, मैं कहा, चल लगा, तो लंबा चल लगा। जाओ गाड़ी में तो उतर जाने। सुने, वो गाड़ी में बैठ जा, हम बली नो लेख पार। हम तो खड़े नहीं होते। थोड़ी लाल नंबर प्लेट कर ले, टेम्परेरी नंबर प्लेट पर तू वो नहीं कर सकता। केस। केस, अख मेरी गाड़ी को थोड़ी नंबर प्लेट। ना, ना, इंजन नंबर है वो, चेसिस नंबर। इंजन नंबर, चेसिस मिटा देंगे। तो दो वो लाग। न्यू तो चेसिस बदल देंगे। फिर? बता, अड़े सूधी बेच दे, दूसरी कढा लेंगे, मारा की जा। अड़े तो गैस में कटवा दी तेरी। 50-55 को नहीं आऊंगा, मैं ना। फालतू। Top model. Top model ना, फुल स्टार्ट थी इधर। पर सीएनजी थी मेरे ख्याल से। भाई, हरियाणा के आदमी सीएनजी ले कम। हाँ, ले कम है। भाई, उन ऐसे में ले रहा। आराम, आराम। गरम, गरम ले रहा है, उड़ा है। धोली है, फोर डोर थी या फाइव डोर ना थी। हाँ, हाँ, धोली है, मैंने देखी है, कई बार देखी है मैंने। धोली यार, नहीं, रोक्स है। एक है। रोक्स ना थी भाई। फोर डोर थी। हाँ, 10 में था ना, देखी तो मैंने। मेन रोड पर देखी है। रोक्स में फर्क क्या है? फोर डोर, जो थार रोक्स आई ना, फाइव डोर। हेलो। दोनों पीछे से खुलने वाला। हाँ, पीछे से। हाँ, जो कदी या टू डोर थी, वे फोर डोर, फाइव डोर है। डोर का ना बेरा, पर मैंने यार रोक्स ना थी, रोक्स नहीं चला, रोक्स थी भाई। ले आओ यार एक बार। बाइक की तो ले आओ, नहीं तीन को नहीं। साइकिल खड़ी ले जा। अरे, कर लिया। साइकिल खड़ी भाई। बेशक ले जा, खुली छुट्टी। तो चला जाए, क्यों गया? ना। या फ्रेंड लिया बे, तो मैं न 4-5 मिनट फालतू फोन में होल्ड करे ना पापा। कान दुखण लगा बहुत करड़ा, अड़े तो यो सब बहुत मसल बनेगी। बाइक लिया रहा है। हाँ, बूढ़े के लिए मैं सुन के आया हूँ, मैं ओए, यार देखो, थार की थी। थार की फोटो खींची, बलेनो का तो ये फटका है। अरे, वीडियो में आई पाओगी मैं। तगड़ा। मैं तो नहीं सोच रहा था, मैं चलो, चलो, अंकल, मैं लेके आऊँ बलेनो पीछे दे। अरे, वो बलेनो पार पावे। बलेनो सुध दिया है। समझाइए भाई। अरे हम के समझावा, हम जानते ना, मगर हमने बात ना बेरा, मेरा कोटा अंकल ने समझा ला, मारो। अरे मारो सर। मार, कदे मार पर पोस्ट ठुकवावे। अब इन पे भी केस ठोको, क्या लगा? हाँ। मेरे पर ना हो, कर ले। अपने पास तो प्रॉपर वीडियो है, प्रॉपर वीडियो, हम थोड़ा पहले रख लेना भाई। बाकी हम देख रहे हैं, उनका प्रॉपर वीडियो, हम तो पिल्ला ऐसा था अपन दिया। यार, ये वीडियो देख ले, टाइम देख ले, हमें एक ठीक है भाई, प्रांजल भाई मिलते हैं। भाई, आज भाई जिंदगी पहली वैसा होया कि भाई, मन्ने खुद तो लगा भाई, पूरा हमने वीडियो बना फायदा होया है। हम तो उड़े उस काम खातर गए ना थे, धारा लगा वीडियो भाई, मत हो रहा है, किस लिए धारा लगा वो? अरे सुनो, अपने पास आज पहले फायदा होने वीडियो का। हाथ पाथ धो गए, अपने घेरा काम करा, घेरा काम का टाइम हो लिया। ठीक है गाइस, मिलते हैं। तो भाई, इब्बे वालों का फोन आया है, मैं और वो दोनों जावा हाँ बॉर्डर पे, कुछ काम किया एक बार। स्कूटी में बैटरी की गति इतनी है, बस बॉर्डर लग जा का होगी। जब उसके अलावा लोगों ने कितने और का प्लान बनाया ना, तो दोनों स्कूटी धक्का मारते लेवांगी। मात्र पाँच डंडे होया करे स्कूटी में, जो पहले टाइम के होया था, मैंने कुछ सेकंड हैंड ली थी, बस मेरा काम कर जाए, हमारे 10 से 15 हज़ार में ली थी, बढ़िया कुछ हट तेरा। तो भाई, ये बस यो प्लान है कि बस बॉर्डर जा आना है, वो पेट्रोल ख़त्म हो गया। अब देखते हैं भाई कितना क्लियर होगा, ये इच्छा है। वैसे प्लॉट का सारा काम करता आया था मैं। ये तो चलो बाहर ना खड़ा लिया यो, रुको तुम्हारे बाहर खड़ा पाऊँ, कितना खड़ा, फोन मारो उससे। ले भाई, बॉर्डर पर जावा थे, घलवाण थे तेल। बहन की आए लगी, स्कूटर की बैटरी खत्म होगी। ये दोनों भाई आड़े तो लेकर जा उड़े लग, तो दिख रहा सूरज के उड़े, उसके उड़े है बॉर्डर। अड़े 3-4 किलोमीटर होगा। आड़े लग पाया जावा दोनों भाई। ये भाई देख, फोन में लग रहा, मैं स्कूटी धक्का मारने लग रहा हूँ। उड़े पेट्रोल ले आएंगे, फिर उल्टे पाया पाया आवांगे। देख, गरम माड़ी भाई, नाश हो गया। तो कोई ना, इससे बहाने वॉक हो जाएगी शाम की। ये बाद जिम में जाऊँगा। देखते भाई क्या होगा, बने रहियो व्लॉग में, देखते रहियो। भाई बॉर्डर पहुँच लिए हैं, वो तले का स्कूटी उड़ा खून में खड़ी कर दी है। ठीक है, यूँ मान ले और 5 मिनट में पहुँच जाए बॉर्डर पर। पर देख, ये देख, अड़ा जो अड़ा का बिल्डिंग है ना, इसके जस्ट मतलब बॉर्डर पे है। ठीक है लोग, पहुँच गए ना। ये भाई के हमेशा कदे तो नीच बात रही है। कदे आज भी रहने इतना घणा कैमरा चुप है ना, यो और चुप हो जाए, इतनी भयंकर बात होता है। अरे भाई, बिजनेस आइडिया, बिजनेस का आइडिया नेक्स्ट लेवल, कोई पकड़ नहीं सकता। और भाई कहते थे गाड़ी ड्राइविंग सीट के मतलब, पुलिस पास ला गई ना, आल्टो है, पकड़ में नहीं आवे, कोई सेंस ही नहीं बनता। देखे वाले भाई की ड्राइविंग भाई, छाती पाट जाएगी देख कर थारी। तो भाई, हम फिर पेट्रोल पंप पहुंच लिए, हाँ, ठीक है। मेरे आलोक भाई बोतल ले गए, ये भाई जो रहा तेल ला लिया, 2-1 लीटर की बोतल तकरीबन। देखिए रहा दोस्त, तेल लगा लिया भाई। और नहीं भाई, खुला तेल बंद है अभी 2 दिन। तेल बंद है? भाई, खुला तेल सिर्फ फिर मत। खुला तेल बिल्कुल बंद है। क्यों भाई? क्यों? सरकार है। सरकार तो भूख खाओगी। तो खाएगी। आसान तक मैं भी भूख खाओ, तुम खा लोगे। अच्छा, ये बात बढ़िया तुम्हारी लगी। है, बढ़िया बात है, वो तो खा लेगा। आगे दे दो। ठीक है, लेके ले जाओ। ये माँ, अरे यार, बताने ला रहा या भाई, सरकार में घटिया, ये हम, हाँ। 26 जनवरी है भाई कल। बड़ी बात तेरी मान ली। पेट्रोल, पेट्रोल पंप, समझता क्या चीज हो है? मान ली तेरी बात सही है, इतनू बता, अपनी बाइक उड़ै खड़ी है, ठीक है, उसमें तेल नहीं है। भाई, यो सुने, हाँ। यो प्राइम मिनिस्टर के रूल ना ये, हाँ। ये प्रेसिडेंट के रूल है। अरे वाली बात। सरकार स्टेट ना आयो, हाँ। यूनियन टेरिटरी है या। हाँ। ये आड़ा कुछ भी करण पिया ना, हाँ। प्रेसिडेंट के सिग्नेचर लागे हैं। अच्छा। वो ना होती कुछ भी चीज। ये तुम्हें देख यो सरकार के हाथ में ना आया कि वो तेल ला दे सकते हैं, वो कुछ और है। हाँ। प्रेसिडेंट के हाथ में यो। हाँ। प्रेसिडेंट किसी भी सरकार का नहीं होता। भाई, मैं एक चीज सोच कर आनू, मारी वो दो दोस्त के भाई उड़ै खड़ी है, वो क्या हम तेल के लिए जाऊँ वहीं पे? अगला पंप है हरियाणा वाला, हरियाणा बदले। हाँ, मिल जाएगा। क्यों ना मिलेगा? हरियाणा स्टेट है भाई, बॉर्डर कूद। मैं देखूंगा कौन रोकेगा तेल लेने का। और जब उन्हें तेल उड़ा को, कौन निकाल दिया, मतलब तेल लगा लेते हैं। देख लिए 2 मिनट बाद। बढ़िया बड़ा। तू भी अड़े, मैं भी अड़े, तेल मिलेगा। तेल मिलेगा? 101% मिलेगा तेल। भाई, थमने क्या लगा, तेल मिलेगा आज हमने। यो आज तेल लेकर आवांगे। मैं देखते हैं भाई। पक्का रही जुबान। देखते हैं भाई, आज की जुबान। देखते हैं भाई, जाके मानो जुबान का है। बस। चलो भाई, हम लोग में देखते रहियो। ये बस 5 मिनट दूर पेट्रोल पंप बंदा पाया हुआ, मुड़ा पूछ ले, फिर देख हम के रहा हम लोग में। भाई, इसे सही कही थी, इंडिया में करप्शन दबका चाल रहा भाण की टेंट। ये देख भाई, न बस से दूसरे दिन ना भाई, बोतल ना कोठ के मांग आ रही है भाई ने, बोतल कोठ के मांग आ ली। ये भाई यार, मैं जस्ट लेके जाने लग रहे हाँ। और हम क्या देखो, तो यो है ढासा बॉर्डर पे, दिल्ली और हरियाणा के बॉर्डर के बीच में। यो स्कूल है रणबीर सिंह करके, इसके आड़े इस तरह लगवाया भाई। अरे भाई, बे, ये अड़े माणस में बढ़िया है, नाल ने दिख जा मजबूरी। ले। चौड़े में लेगा। ओए, चला, पहुंच, हाँ। फ्री को खुआता तो हुआ। अरे। अरे, लो, फ्री को खुआता तो हुआ। देखते हैं, खुआ, ठीक ना, भाई। अल्लाह को नसीब है। यो तो अड़े तो माणस रोका भाई। वो यो अड़े बाइक वाला रोक लिया। ये रोका देखते हैं। अड़े बोर्ड बोर्ड ला रहे, हरियाणा पुलिस रुक गया। जरा लोग, यो अड़े चाल के रहा मेरा वो। चालान है। हरियाणा सरकार के चालान चल रहे हैं। देखते हैं भाई। चल भाई, ये अपना कुछ खावा पीवांगे तो बताऊंगा भाई, जैसा भी होगा। ये पहले बस हम जान ला रहे हैं बॉर्डर पे, देख आगे तक गाड़ी, व्हीकल सब कुछ फर भरान लग रहे हैं। तुम देखते रहियो, बस बने रहियो ब्लॉग में। जैसा भी तुम्हें अच्छा लग गया, कुछ कमी लगी हो, कमेंट करियो भाई। आलोक दोनों अपने खेत के आए थे, उड़े बॉर्डर पे थे, बैटरी खत्म हो गई थी, तो दोनों भाई ईब लेके जान लग रहे हैं जई, ठीक है। अरे ओ भाई, ये दम तेरा पूरा अपन धक्का मारे, हम तेरा यो लेके जाओ बड़े लग, ठीक है ना रे? यो कैमरा का तल पे पति तप हो जा, सोन हो जाए यो। जई काट ली, ये डांगरा कह देंगे। न्यू वाले और 5 मिनट में घर ही चालूं सीधा। मम्मी के फोन आए थे, रांड हो रहे। पूरे बैठे ही लगे। उसने भाई पहुँच के बाकी बताता हूँ किसा खेल रहे हैं। आज देखा शाम में रोटी मिलेगी ना मिले। सुबह चूरमा मिल गया था, दोपहर में चढ़ चूरमा निपटा दिया था दूध गैल। इस शाम देखा के मिल लगा। बस रोटी पानी मिल जाए और तो कुछ ना चाहिए। देखते हैं गाइस, कल की कल बताते हैं। तो भाई, ईब हमें रात में लकड़े थे नाइट आउट पे। अपना भाई आलोक और मैं और हाथ सब पे गाड़ी ले गए। गाड़ी स्पीड, यो तो शुक्र है सिविल लोग है ना बहने, नहीं तो मैं वो गाड़ी जित भर के चल रही ना, उड़ा अगला सी बजा रहा है। ये भाई मित्रा वो बढ़ रहे हैं, यो भाई मैंने किधर कुछ दिखाने चले, सब एक जरूरी चीज दिखा कर ले आऊँ। मैं तेरे भाई का मैं एड्रेस है, अच्छा होगा, चल देख आते हैं। पूछ गिरे।